जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। तो आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन ह स्वस्थ अउ मस्त होहू। त हमू मन ह स्वस्थ अउ मस्त हवन। तो संगवारी हो, आज हरे होली, तो आप मन ला होली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। तो संगवारी हो, आज होली हरे, तो मैं ह नहा धो के तो तैयार हो गे हाबों, काबर कि होली सबसे पहली मैं ह भगवान के दिया जला के लेहूँ, ओकर बाद ही हमन ह होली खेलबो। ऐसे करके होली तो आज दिन भर पूरा खेलना हे, रात तक के। तो संगवारी हो, आप मन ह मोर ब्लॉग के साथ में बने रहो कि आज हमन कैसे होली खेलथन, ओला आप मन ह देखो। तो संगवारी हो, चलो फिर। ये देखो संगवारी हो, मोर लइका मन ह खेले के तैयारी कर ले हे। अब अपन फुग्गा ल कैसे फुलावत देखो, पिचका में फुला के नहीं, नल में मस्त लगा के फुलात हवे। ए दे, अउ मिष्टी ला देख लो, ए दे के भी पिचका लेके बैठे हे। कतना कन कोन लगा रहिस बेटा, अतना सारा रंग ला दिखा अभी से। दादा। कौन सा दादा लगा दिए? वो जो आए हैं। छोटे दादा? हाँ। छोटे दादा इतना सारा पोत रहिस बेटी तो। येलो कलर का पिचकारी है, देखो। हाँ, पिचकारी है। और देखो, अनन्या बजा रही है तुतरू, क्योंकि यही तुतरू में ही तो मजा है। देखो, ये सब जना अउ अतना सारा गुब्बारा ला फुला के रखे हैं। ये देखो, अतना सारा, एक बाल्टी ये मन ह आज सुबह से भिड़े हे अउ एक बाल्टी गुब्बारा ला भिगा के, फुला के रख चुके हवे। मोला मत भिगाना बेटा, अभी रुकना। मम्मी नहीं भिगा रही। और टब में बहुत सारा अउ फुलाते हवे ये मन ह रख के। ये देखो, अउ मस्त बहुत सारा फुला डरे हवे। ओ, कतना मस्त, कतना मस्त नकाब लगा हे। देखो, शेर वाले नकाब लगा हे। अउ पूरा शेर वाले नकाब ला लगा ले हवे। देखो, अब बहुत सुंदर लगत हवे ड्रेस में। अउ ये कोन हरे? मीठी हरे, बड़े वाले ह। करके बताओ सब वाले। रात में होलिका ह जलिस हावे, त रात में नइ गे रिहिस हे पापा ह, त सुबह कन सब बच्चा मन ल लेके अउ अपनो ह होलिका में गे हावे नारियल चढ़ाए बर और गोबर गोली ल चढ़ाना हे ऐसे करके, काबर कि होलिका जलथे त नहाए के बाद में जाके पूजा करथे, त यही पूजा करे बर हमर पापा ह गे हावे। तो होलिका दहन होइस हे, वहाँ जाके पूजा करत हावे पापा ह। ये देखो, आज हमन बनात हवन, होली त्योहार हे, त होली त्योहार में आज हमर घर बनत हे चिकन के सब्जी ह। ये दे, सब मसाला मन डला के हवे ह, आधा पक्की आ गे हे। ये दे, तो बनत हे चिकन के सब्जी ह, और एक तरफ बनत हे पूरी ह, तलात हवे पूरी ह, काबर कि आज त्योहार हे, त फिर यही सब तो बनथे। ऐसे करके ये पूरी ह बन गे हवे। अब माँ ह सेकत हे पूरी ला। अब फिर ए तरफ पूरी ह बेलात हे, ये देखो। त हमन ऐसे सबो झन मिल के अपन काम ला कर लेथन। कोनो बेलन लगथे, त कोई ह पूरी ला छानन लगथे, ऐसे करके तो हमन सब झन ह मिक्स होके बनात हन। और एक तरफ बनत हे सब्जी ह। अब बने के बाद में ओकर बाद सब खाना पीना होही, वही बन जाही, कंप्लीट हो जाही त। अब फिर बहुत से बर्तन मन ह इकट्ठा हो गे हवे आज, काबर कि त्योहार में अइसनेच होथे, कतनो जल्दी जल्दी कर लेबे तो भी से सब बर्तन मन ह निकलते जाथे, ऐसे हरे। ये देखो, छोटे भैया के दोस्त मन हे, सब झन आए हे होली लगाए बर, त होली खेलत हे मन ह, सब झन ह। ये देखो, ये सबो झन ह दोस्त हरे। ये देखो, ओके, ऐसे। भैया मन कोई पहचान नहीं आते। सब दोस्त मन आए हाबे, बहुत दिन में मिलथे दोस्त मन हा, तो सबो झन ला नाश्ता ला ला के देत हाबे। तो फिर पूड़ी मन आगे हे, पूड़ी और अंगूर हा, अंगूर तो बहुत ही अच्छा लगथे ऐसे समय में। तो फिर सबो झन ला पानी भी। मोर मंझली देवरानी हा दही बड़ा ला ला के देत हाबे, काबर कि दही बड़ा खाए से पेट हा बहुत ज्यादा ठंडा लगथे और बहुत ज्यादा टेस्टी लगथे दही बड़ा हा, एकर वजह से सब झन ला दही बड़ा खिलात। पापा हा एक जगह बैठ गे हाबे, तब हमू मन हा टीका और रंग गुलाल लगा देथन पापा ला ऐसे करके। तब मेहा और मोर पति देव जी ह मिलके रंग गुलाल लगाथन, काबर कि वो भी ह नहीं लगाए रहिस हे और मैं भी ह नहीं लगाए रहे हूँ। तो पापा ह एक जगह बैठ गे हाबे। अब हमन भी ह रंग गुलाल लगात हन, त चाचा ला भी हमन ह रंग गुलाल लगात हन। बारी बारी से सबो झन ला रंग गुलाल लगात हन। तो चलो संगवारी हो, आप मन ह बने रहा मोर ब्लॉग में। लगा लो, लगा। दीदी, ते पकड़, मैं पापा के ना। चल, आगे चल। रंग बिरंगे कलर है, देखो। अपन के हमर चिकन के सब्जी अभी कतका हे, देखो। मस्त खलबल खलबल पकत हे। अब मोला बहुत लालच लगत हे, काबर कि मोला चिकन सब्जी अच्छा लगथे ना, त चिकन सब्जी बनही, त कतना देर बनही, त कतना देर खाहूं, अइसे लगत हे। लेकिन अभी हमन पूजा करथन, हमर घर पूजा होथे, तब ओकर बाद ही हमन ह खाना खाबो। अब पापा ह हमर परमेश्वरी में पूजा करे के तैयारी ला कर डले हाबे। तब फिर पूरा से सजा डले हाबे अउ दिया जला डले हे। अउ दिया जलाए के बाद में सब कुल्ही मन ला रख डरे हे अउ पूजा करत हाबे पापा ह। ओकर बाद पापा कर लिही, ओकर बाद हमन ह करबो। देखो, अब मोर छोटे देवर देवरानी मन ह कइसे होली खेलत हाबे, एक दूसरा के ऊपर गुलाल लगाथे अउ कलर बाय कलर लगाथे कि कौन सा कलर अच्छा दिखत हे अउ कौन सा कलर अच्छा नहीं दिखत हे। ऐसे करके त दोनों झन ह एक दूसरा के ऊपर गुलाल लगात हाबे अउ लगाए के बाद में अब ओकर बाद फिर मोर मंझली देवरानी ह अउ छोटे देवरानी दोनों झन ह एक दूसरा के ऊपर लगाइस हाबे। अब आगे मोर नंबर, तब मोर ऊपर भी ये मन ह लगाही। अब तीनों झन हमन ह, तीनों देरानी जेठानी मिल के हमन ह खेलत हन होली। तब देखो मोला ग्रीन कलर के कलर ला लगा दे हाबे, तब बहुत ज्यादा अच्छा लगत रहिस हाबे। सबो कलर ला मिक्स कर करके लगात जाथे, काबर कि सब कलर ला मिक्स करके लगाबो तब अच्छा दिखही, ऐसे करके तीनों झन ह वैसने लगाए हाबन। तो जी भर के हमन ह होली खेलत हाबन अउ होली खेले के बाद में फोटो खिंचाए बर खड़े हो गे हाबन। तो सबो झन ह मस्त सेल्फी लेवत हे हमर मन के, काबर कि तीनों देरानी जेठानी ह फोटो खिंचात हन अउ रंग गुलाल से हमन ह लगे हन, ऐसे करके। तो फिर अब हमर मन के नंबर आ गे, मोर पति देव अउ मैं ह, हमन ह फोटो खिंचात हन अउ साथ में पीछे मतलब हमन तीनों देरानी जेठानी हाबन, तो हमन भी ह फोटो खिंचवा लेत हन, ऐसे करके। तो सबो झन ह मिक्स फोटो खिंचात हन। हमन के ले ना नहीं। अरे, मैं ज्यादा नहीं लगाऊं दादा। ऐसे, ऐसे, ऐसे बीच। हैप्पी होली। मेहंदी लगा भाई। हाँ, हाँ। देखना रे। और रजनी है ना, वो एक्सपायरी वाले धरे हो, सीढ़ी मारे रहिथे तेला। छोटू ल बने बोत, बने बोत, बने बोत। छोटू ल अच्छा से बोत, अच्छा से बोत, अच्छा से बोत, छोटू ल। अरे बने से बोत ना, पगली। खुश रहा घर में, खुश रहा, खुश रहा। हाँ। रंग गुलाल खेले के बाद में खाना खाए ला बैठ गे हाबन हमन भी हा। तो माँ भी बैठे हे अउ हमन तीनों देरानी जेठानी बैठे हाबन। तो छोटे वाली ह थोड़ा से हाथ धोए बर गे हे, काबर कि ओकर हाथ रंग रंग होगे रिहिस करके। अब खा ले लगा। निकल गए, एक बार निकल गए। आई रुक ना, वाह, हमारा, अरे सिल्वर गोल्ड ना रे ना। अरे देखो, मोर मम्मी भूत बन गे। संगवारी हो, देखो, मोर मम्मी भूत बन गे। तो संगवारी हो, होली खेले हन। होली खेले में तो बहुत ज्यादा ही मजा आइस हाबे, काबर कि होली मतलब एक दूसरा के में लगाना होली और खुद अपन आप के चेहरा ला देखना, मतलब बहुत ही ज्यादा अच्छा लगथे कि जो रियल चेहरा है वो पूरा बदल जाथे ऐसे। तो होली बहुत ही अच्छा खेले हन और बहुत ही अच्छा से मनाए हन हमन ह होली ला। अब पूरा दिन भर होली खेले हन और मेहमान मन के भी आना जाना हा आज के दिन रथे, तो सब आना जाना रहिस हाबे। ओकर बाद फिर हमन ह शाम को सब काम वगैरह कर लेहन, साफ सफाई कर लेहन, करे के बाद फिर हमन ह नहा के तैयार हो गे हन, सब झन नहा लेहन। तब मोर आज के ब्लॉग वीडियो ह यहीं तक रहिस हे। त संगवारी हो, आप मन ला ये ब्लॉग वीडियो ह कैसे लगिस हे, ओला कमेंट करके जरूर बताओ और लाइक और सब्सक्राइब जरूर करे करो। और जो मोर चैनल में नया जुड़े हो, वो ह सब्सक्राइब कर लूहू, जेकर जरिए आप मन के पास में मोर नया नया वीडियो ह पहुंचत रही और आप मन ह आसानी से देख सकते हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और आप मन के साथ में मैं हा अगला ब्लॉग के साथ में हा मिलत हूँ। बाय बाय और गुड नाइट संगवारी।